Presented by Adya Arnab Entertainment एक चारी। सरस्वती मैया के देखा मुस्कान, चर्चा होला पूरा हिंदुस्तान। सरस्वती मैया के देखा मुस्कान, देखा मुस्कान, देखा मुस्कान, चर्चा होला पूरा हिंदुस्तान। सरस्वती मैया के देखा मुस्कान, चर्चा होला पूरा हिंदुस्तान। सरस्वती मैया के देखा मुस्कान, चर्चा होला पूरा हिंदुस्तान। विद्या के दाता है सरस्वती माता, विद्या के दाता है सरस्वती माता। आरती लगावे रोज सुबह शाम, सरस्वती मैया के देखा मुस्कान, चर्चा होला पूरा हिंदुस्तान। सरस्वती मैया के देखा मुस्कान, चर्चा होला पूरा हिंदुस्तान। आद्या अर्नब रिकॉर्डिंग स्टूडियो एक चारी। सरस्वती मैया के देखा मुस्कान, देखा मुस्कान, चर्चा होला पूरा हिंदुस्तान। पूजा पाठ करी के आरती सभे लगावे, लड्डू बतासा के साथ में मिश्री खीरा चढ़ावे। पूजा पाठ करी के आरती सभे लगावे, लड्डू बतासा के साथ में मिश्री खीरा चढ़ावे। मिश्री खीरा चढ़ावे, मिश्री खीरा चढ़ावे। सरस्वती मैया के करे गुणगान, चर्चा होला पूरा हिंदुस्तान। सरस्वती मैया के करे गुणगान, चर्चा होला पूरा हिंदुस्तान। विद्या के दाता है सरस्वती माता, विद्या के दाता है सरस्वती माता। आरती लगावे रोज सुबह शाम, सरस्वती मैया के देखा मुस्कान, चर्चा होला पूरा हिंदुस्तान। सरस्वती मैया के देखा मुस्कान, चर्चा होला पूरा हिंदुस्तान। आद्या अर्नब रिकॉर्डिंग स्टूडियो एक चारी। सरस्वती मैया के देखा मुस्कान, देखा मुस्कान, चर्चा होला पूरा हिंदुस्तान। राइटर गोपाल के माई कलम तू धरैलू, बहुते लोगन के मैया जीरो से हीरो बनैलू। राइटर गोपाल के माई कलम जब धरैलू, बहुते लोगन के मैया जीरो से हीरो बनैलू। जीरो से हीरो बनैलू, जीरो से हीरो बनैलू। हमारो पे माई तनी फेर दी नजर, चर्चा बाटे माई तोहरे सगर। हमारो पे माई तनी फेर दी नजर, चर्चा बाटे माई तोहरे सगर। विद्या के दाता है सरस्वती माता, विद्या के दाता है सरस्वती माता। आरती लगावे रोज सुबह शाम, सरस्वती मैया के देखा मुस्कान, चर्चा होला पूरा हिंदुस्तान। सरस्वती मैया के देखा मुस्कान, चर्चा होला पूरा